डिंगल रसावल में आपरो घणे मान स्वागत करूं। आज आपने एक एड़े मरटधारी महाभैड़ जोधार री गौरव गाथा सुणाऊं, जिण अलबेले वीर एक राजा री गैर मौजूदगी में फगत 8000 रोंगड़ सूरमाओं रे सागे रणभौम में रिठक मचाए 36,000 अफगान आक्रांताओं ने कब्रों पुगाया। जिण सपूत सूरवीर आपरे ऊपर लाग्या कूड़े कलंक ने खून री नदी सूं धोय इतिहास रे मोय अमर पद पायो। जको राजगादी रे मोह ने ठोकर मार भाई भाई रे बिचली खाई ने पाटण खातर ताजीवन तड़पतो रह्यो। ओ सामधर्मी सूरो पूरो छत्री हो राव जेताजी राठौड़। विश्व इतिहास रे मोय आपरी अलग ओळखाण कायम करवा वाले गिरी सुमेल रे महानायक राव जेताजी राठौड़ रो कुंदन कृतित्व घणो गीरबे जोग अर सतोलो है। खड़ग री नोक पर सोणित री स्याही सूं आपरी शौर्य गाथा लिखण वाले रणबंके राठौड़ जेताजी रे जलम सूं ले इतिहासकारों रा न्यारा न्यारा विचार है। धोला राव रावजी पन्ने सिंह जी री बही मुजब जेताजी रो जलम विक्रम संवत 1540 री भादवा सुदी तीज, ईस्वी सन 1483 ने राव पंचाण जी री राणी मदन कंवर जी री कोख सूं होयो, जिको सांचौर ठाकुर मुकुंददास जी चौहान री बेटी हा। ओ तिथि ऐतिहासिक तथ्यां सूं कीं मेल खाई रही है। कुंवर जेताजी रे जलम ऊपर ठाकुर पंचाण जी ढोल ढमाकों रे सागे खूब खुशियां मनाई अर आखी नगरी ने भोज दीधो। राज रे जोतकियों ने बुलाए नखतर पूछाया तो पंडित लोगों भविष्यवाणी कीधी के ओ बाळक बड़ो शूरवीर, पराक्रमी अर महामारको मोटी वेला, जिको कमधज कुळ रो जस चारूं कूंट फैलावेला। कुंवर जेताजी री राजसी ठाट बाट अर रजपूती मान मरजाद सूं सौठी उछेर हुई। बाळपणा सूं ही आप निडर, साहसी अर ओजस्वी हा। मोटी मोटी लाल डोराली आंख्यां, लांबो चौड़ो ललाड़, डीघो गठीलो डील, आंवळा भंवरा आद ऊरमे वाळा ऐनाण देख कवियों री कलमां मचळवा लागती। जबर काळा धार जेतो अंग रजबट योज, के मारको भड़ सूर मरुधर खल मारे खोज, तो मन मौज जी मन मौज महिपत पंचायण मन मौज। किशोर वय में ही क्षत्रियोचित संस्कारों, शिक्षा, मान, मरजाद, कूटनीति रे सागे घुड़सवारी, तलवारबाजी, मल्ल जुद्ध, आखेट आद जुद्ध कला री सांगोपांग सिखलाई हुई। पिता श्री ठाकुर पंचाण जी रे सागे आप जोधपुर आता जाता रहता अर राज कायदा री जाणकारियां जुटावता रहता। रेशमी बागा और ऊपर कमर में बंधी कटार देख दरबार अर राव उमराव कहता के ओ मोट्यार एक दिन मारवाड़ रो नांव आभे सूं ऊंचो करेला। कई जुद्धां में आप पिताजी रे सागे हरावल में रहे धुआंधार जुद्ध कौशल रो परिचय देता। रीत मुजब जोधपुर रे राठौड़ी तपते तखत ऊपर राव सूजा रे पाटवी पोते बीरमदे रो राजतुलक वेणो तय हो, पण राजजोग परवाणे बीरमदे री मां कीं अणूखड़ाई कर दीधी, जिणसूं रणमलोत सरदार चिढ़ गया अर छोटे भाई गोंगा री मां री दरियादिली सूं खुश हुए गोंगा ने ईडर सूं बुलाए जोधपुर रो राजा बणायो। पिताश्री ठाकुर पंचाण जी रे केवण सूं जेताजी आपरो अंगूठो चीर राव गोंगा रो जोधपुर राजा रे रूप में राजतिलक कीधो अर बीरमदे ने सोजत पड़गणो दीधो। लोगों पूछ्यो के ओ अनीति कियां हुई? तद जेताजी कह्यो के रोटी सैंसूं मोटी, अरे रणमल्लों थापिया तिके राजा भाई, रणमल्लों थापिया तिका ही राजा। तद सूं आज लग ओ परंपरा चालती आई रही है के जोधाण नाथ रो राजतिलक बगड़ी ठिकाणा रा ठाकुर जेताजी रा वंशज किया करे। बगड़ी राव पंचाण जी रे स्वर्गवास होया पछे विक्रम संवत 1581 में जेताजी रो बगड़ी ठाकुर रूप में राजतिलक होयो। इण तरह टीकायत बगड़ी रो नांव नौकुंटी मारवाड़ में परवान चढ़ गयो। महाकवि दुरसा जी आढा केवे के लिख लिलाड़ों लिख दिया, रताल होया राज, बगड़ी तू बणावणी मरुधर रा महाराज। वा सा, राज री उठापटक चालती रही। बीरमदे अर राव गोंगा रे बिचाळे दूरियां बढ़ती गई। जेताजी राव गोंगा रा सेनापति वेण री हैसियत सूं दोनूं भाइयों ने खूब समझाया, पण काळ रा उकराळोड़ा नी मान्या तो नीज मान्या। भाइयों री कळे में ठाकुर जेताजी हमेशा बरोबर रह्या। राव गोंगा जी रे देवलोक होयां पछे विक्रम संवत 1589 में ठाकुर जेताजी रे हाथ सूं राव मालदेव रो तिलक होयो। राज मद में चूर राव मालदेव मारवाड़ रे पोकरण, फलोदी, भाद्राजूण, जैतारण, सिवाणा आद आजाद ठिकाणों ने जोधपुर रे अधीन कर एक छत्र राज करवा खातर जेताजी सूं सलाह सूत कीधी, तो जेताजी खुले शब्दों में कह दीधो के भाइयों ने मार अर गोत्र रे रगत सूं नावण रो महापाप म्हारे सूं नी वे, कदे नी वे। राव मालदेव अर बीरमदे री अंतरकळे ने निवेड़ण खातर जेताजी कई बार जतन कीधा, पण वारो अहंकार कायम रह्यो। विक्रम संवत 1593 में मेवाड़ ऊपर संकट आयो, तद जेताजी अखैराज सोनगरा अर अखैराजोत राठौड़ वंशज वीरों रे सागे चित्तौड़ ऊपर हमलो कर बनवीर ने हराय राणा उदय सिंह ने मेवाड़ री गादी दिराई। आपरे भाई अचला में घात करवा वाळे नागौर खान ने हराय 21 गांव खोस राव मालदेव ने सुप्रत कीधा। दानवीर राव जेताजी नागौर रे धनपतियों सूं प्राप्त 15,000 रकम सूं रजलौणी बावड़ी बणवाई। यूं तो वीर जेताजी आपरी जिया जूण में 52 लड़ाइयों लड़ी, पण विश्व इतिहास प्रसिद्ध गिरि सुमेल जुद्ध आपरो छेलो जुद्ध हो। इण जुद्ध मारवाड़ रो नाक राख्यो। प्रजा अर नार जात री आबरू बचावण सारू ओ भीषण जुद्ध जैतारण री धरती ऊपर जोधपुर महाराजा मालदेव री गैर मौजूदगी में लड़्यो गयो। वा सा, इण जुद्ध री गौरव गाथा घणी रोचक और गर्वीली है। हुओ यूं के अफगान आक्रांता शेरशाह सूरी अमल रे भारी बंधाणी हुमायूं ने खदेड़ दिल्ली रो पातशाह बण बैठ्यो। सिंह जैड़ी फुर्ती और लोमड़ी जैड़ी चालाकी वाळो शेरशाह सूरी जगीरा जैड़ो महाकमीण और कुमाणस पातशाह हो। एक दिन उणरे खुरापाती मगज में मारवाड़ फतेह करवा रो फितूर पैदा होयो। राव मालदेव रे ऊंचे अहंकार सूं कल्याणमल बीकानेर और बीरमदेव मेड़ता मारवाड़ सूं बागी वे शेरशाह रे सागे जाय मिल गया। राव मालदेव फौज तैयार कर आपरे सरदारां सूं सलाह करवा लाग्यो। सेनापति राव जेताजी सलाह दीधी के क्यों नी दुश्मी ने जोधपुर सूं 20 कोस पेलाई हराय और भगा दियो जावे। बातड़ी सगळों रे हिये लागी और जेता कूंपा रे हरवळपणा में जेताजी रे गांव जैतारण कने पड़ाव डालीज्यो। अठे पातशाह शेरशाह सूरी कल्याणमल और बीरमदेव रे सागे राव मालदे रे सामो मोर्चो संभाल्यो है। कबाड़ो तद वे जद वंश भेळो भिळे, घर रो भेदी लंका ढावे। एक महीनो दोन्यूं सेनावां बिना जुद्ध डटी रही। राव जेताजी रे भौ सूं शेरशाह सूरी री हमलो करवा री हिम्मत नी पड़ी। छेवट पातशाह जेताजी अर राव मालदेव रे बिचाळे बैर भाव पैदा करवा खातर एक चाल चली। एक जासूस ने ढालों तरवारों रो बोपारी बणाय राव मालदेव रे शिविर में भेज दीधो। ढाल रे पड़दे में एक रुक्को लिख अर छिपा दीधो, जिणमें लिख्यो के पातशाह ने मालूम वे के आप चिंता मती करजो, म्हे जेता कूंपा थोंरे भेळा हां। ज्यों ही लड़ाई चालू वेला, म्हे राव मालदेव ने पकड़ थोंने सुपुर्द कर देवांला। ओ रुक्को राव मालदेव रे हाथ आय गयो अर राव मालदेव रे मगज में वेम घर कर गयो के जेता कूंपा ऊपरले मन सूं भले मारवाड़ री फौज रे भेळा ऊभा है, पण मोयले पेटे शेरशाह सूरी रा मददगार है, सो इण जुद्ध में कोई सार कोई नी। देशभगत वीर जेताजी राव मालदेव ने समझायो के ओ हार्योड़े दुश्मी री चाल है, ओ रुक्को अंके ही कूड़ो और फर्जी है। ओ लिखावट म्हारी नी है। म्हे असल राजपूत हों। मातभोम रे सागे कदेई धोखो नी करोला। आप विश्वास राखो, इण जुद्ध में आपणी जीत पक्की है। पण रावजी रे फर्जी रुक्के वाली बातड़ी अंगो अंग बैठ गई। अर राव मालदेव अर उणरी फौज जेता कूंपा जेड़े स्वामी भगत निकलंक जोधारों ऊपर गद्दारी रो कूड़ो कलंक लगाए जुद्ध रो मैदान छोड़ जोधाण री देश कूच कीधो। इण तरह दूठ पातशाह री चाल कामयाब वे गई। वा सा, जुद्ध रे मैदान में आए बिना लड़्यों कायर री भांत पाछा पग देवणा एक शूरवीर छतरी सारू जीवते जी मरण होया करे। इतिहास साखी है के रणभोम छोड़ आए राजपूत ने उणरी माँ, बहन अर लुगाई लख लख लाणतां दे अर धिरकारियो है। महाकवि सूर्यमल मीसण केवे के मणिहारी जारी सखी अब न हवेली आव, पीव मुआ घर आविया विधवा किसा बणाव। कंत घरे किम आविया तेहारो घण त्रास, लहंगे मूंज लुकीजिए बेरी रो न विश्वास। कंत भलो घर आविया पहरीजे मो भेष, अब धण लाजी चूड़ियां भव दूजे भेंटेस। वा सा, राव जेताजी रा दो आदमी घोड़ा पिलावण तळाव जावे, बठे पिणघट री पणियारियों निर्भय वे बातों करे। भाई, थे सुण्यो, काल अठे पातशाह री फौज लड़ाई करेला, आपणो लोक जीवण रो कांई वेला? एक सखी हाथ मटकावती थकी बोली के जद तांई जेतो कूंपो जीवता है, तद तांई पातशाह रो बाप ही आपणो कीं नी बिगाड़ सके। वाकई आम जन रो कितो विश्वास हो राव जेताजी ऊपर। आ बात जद जेता कूंपा सुणी तो राव जेताजी कह्यो के आम जन अर अबळा जात री आबरू खातर ओ जुद्ध लड़णो घणो जरूरी है। राव जेताजी आपरे 8000 सूरमाओं ने बाकारतो थको हुंकार भरी, म्हारा रांगड़ भाइयों, मातभोम खातर रजपूती रो मोल चुकावण रो बगत आय गयो है। जिको वीर मारवाड़ री लाज मरजाद सारू मरण रो ऊरमो राखे, बो रुक जावे, बाकी रावजी री फौज रे लारे जाय सके। महाकवि बांकीदास जी केवे के कापुरुषों फिट कायरों जीवण लालच जाह, हरि देखे या रण में तृणमुख मांझल त्याह। विक्रम संवत 1600 री चैत्र बदी पंचमी सन 1544 रे दिहाड़े 60 बरस रा राव जेताजी और 35 वर्षीय वीर कूंपाजी 8000 मरण मारण वाले सामधर्मी सपूतों रे सागे केसरिया कर 80,000 पठाणों सूं आमी सामी दो दो हाथ करवा री तेवड़ी। हर हर महादेव अर जय भवानी रे जयकारों सूं राव जेता कूंपा रे हरवळपणा में मारवाड़ी जोधार तोफां अर गोळां वाली अफगानी सेना ऊपर भूखे सिंह री भांति त्राटक्या। चैत्र मास री चपला सम चमकती शमशीरों सूं असुर नरमुंडों रा ढिगला लाग्या। रणबांगड़ों रो रीठक देख पातशाह तो डाफा चूक वे गयो। राव जेताजी महाकाळ बण विधर्मियों ने संघार करवा लाग्या। उद्भट वीर जेता कूंपा रो अद्भुत रण रटको देख शाही सेना में भगदड़ मच गई। गिरी रे तोरे गार में लांबी बधी खजूर, जेता कूंपा आविया सरगंदड़ो घर दूर। अर पातशाह शेरशाह सूरी जुद्ध री विकरालता देख बीरमदे ने कोसतो थको कांपते काळजे कुराण हाथ में ले तंबू में दुबक गयो। राव जेताजी भाला, बरछी और कटार सूं वार कर हजारों पठाणों ने जमलोक पुगाई दीधा। तीरों तलवारों सूं छलणी राव जेताजी रे 8000 जोधारों 36,000 आतताइयों ने धूड़ भेळा कर दीधा। पातशाह री एक लूंठी टुकड़ी तो मैदान छोड़ भाग गई। जीत री उम्मीद छोड़ पातशाह बची कुची सेना रे सागे रणभोम छोड़ भागण री तैयारी करवा लाग्यो। इतेक में जलाल खां जलवानी 30,000 री तरोताजी फौज रे सागे आय जावे अर पातशाह री फौज पग थाम ले। राव जेताजी री बरछी रे वार सूं जलाल खां घोड़ा समेत हेठो पड़ जावे। सिर कटणे रे बाद राव जेताजी अर कूंपाजी रणभौम में एड़ो रीठक मचावे के भगवान भास्कर घड़ी भर आपरो रथ रोक सूरों ने शाबाश देवे। केवे है के राव जेता कूंपा रा शीश तो गिरी में पड़िया अर धड़ मेलो पाणी छिड़कण सूं सुमेल में जाय शांत होया। सगळे मारवाड़ी जोधारों रे भूस होयण सूं जुद्ध खत्म हुय जावे। रणखेत में बबरी सिंह री भांत निधड़क नींद में सूते अकारीठ जोधार जेताजी रे हाथी जेड़े हाड वाळी मृत देही कने जावण री किणी री हियोणी नी पड़ी। जुद्ध समाप्ति रे पछे पातशाह शेरशाह सूरी जेता कूंपा री भीम कायाओं ने हाथियों रे सहारे ऊभी कर हाक बाक वे केवण लागो, या अल्लाह, तेरा शुक्रगुजार हूँ जो यह युद्ध जीत गया। अगर इस युद्ध में राव मालदेव की सेना होती तो हमारी हार तय थी। मारवाड़ के राजपूतों से लड़ने की मेरी भारी भूल थी। अगर ऐसे उद्धट वीर मेरे पास होते तो मैं विश्व विजयी बन जाता। माशाअल्लाह, मुट्ठी भर बाजरे के लिए मैं दिल्ली की सल्तनत खो बैठता। बोल्यो सूरी बैण यूं गिरी घाट घमसाण, मुट्ठी खातर बाजरी खो देतो हिंदवाण। वा सा, वीर दुर्गादास राठौड़ री भांत त्यागी वीर राव जेताजी मारवाड़ रो रखवाळो कहीजे। अठे राव जेताजी री छतरी पण बण्योड़ी है, जिणमें तेरापंथ जैन साधु अकूत आस्था राखे। केवे है के आज सूं कोई 250 बरस पहला आचार्य भिक्षु आपरे 13 साधुओं रे सागे मूर्ति पूजक जैन धर्म सूं अलग एक पंथ चलायो और पहली बार बगड़ी में राव जेताजी री छतरी रे कने रात वासो लीधो। आधी रात में घोड़ों रे पोड़ों री दड़बड़ी रे सागे आकाशवाणी हुई, तेरे धर्म की जय हो। उण पछे तेरापंथ रो सांगोपांग विस्तार हुओ और आज आखे संसार में तेरापंथ रो डंको बाजे। तेरापंथ रा अनुगामी इण विश्वव्यापी धर्म प्रसार ने राव जेताजी रो चमत्कार माने और आज ही इण छतरी कने आय माळा फेरे। बगड़ी नगर रे मांय राव जेताजी रो अष्ट धातु री मूर्त वाळो विश्व विख्यात स्मारक बण्योड़ो है। अठे हर बरस भादवा सुदी तीज ने सांगोपांग मेळो भरीजे, जिणमें हजारों लोग शरीक वे। सुत पंचायण सूरमो महावीर जणमोड़, काफर घण कड़काविया रंग जेता राठौड़। बजर गात नर बंकड़ो मूछों तणी मरोड़, रणमल्लां कुळ राजवी रंग जेता राठौड़। धन्य हो मारवाड़ मुगट राव जेताजी राठौड़ ने। एड़ी बातां ख्यातां आपने आगे सुणावता रेवांला, तो देखता रहीजो सा आपरो सुरीलो साहित्यिक चैनल डिंगल रसावल। धन्यवाद।